खेसारिया के बेटी के ले हबर भाई बा महला होई बड़ी सुकुमार लेंगे लेंगे किटिको लेंगे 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 किटिको लेंगे लेंगे। तो भाई हमार अभी जो गाना सुन रहा जा बहुत ही तेजी से वायरल चलता। मिथुन कुशवाहा गाना गईले बा आज से 2-3 दिन पहले सोशल मीडिया पर इतना था भाई मचीले भाई गाना की पूछा मत। हमार भाई घटिया गाना गंदा गईले बा। एक जल्दी से जल्दी एक कार्रवाई हुई भाई हमार ठीक बा। खेसारी भैया के जितना फाइन बारा जा बस लास्ट तक देखिए जब एगो और विशेष बात बतावे भाई ठीक बा। एकरा गाना गईले के बाद भाई हमार एगो और गाना गईले बा जौना के हम का कहीं भाई सुर के तो तान लिखे माधर चौथ सन के लेकिन गाना गा देते सन कौनों के बेटी के ऊपर एकनी के इज्जत उज्जत के तलाश बाना ठीक बा। तो भाई हमारे एक बार गाना सुनो जा फिर से काल एगो गाना नया गईले बा। खेसारिया के बेटी के ले हमरे हमहू माले होई बड़ी रासदा लेंगे लेंगे कृति को लेंगे। भाई हमार तो देख लिया जाना ये बहुत ही अश्लील भोजपुरी में फैलावल जाता। खाली खेसारी भैया का टारगेट कर जाता काहे भाई हमार खेसारी भैया तो हम लोगन के जीजा लागेलन का बोला सारे तो उन्हीं लोगन के जीजा लागेले खेसारी भैया कि खाली खेसारी भैया के तू लोग टारगेट करत बारा जा। भाई हमार सबके उससे अनुरोध बा कि वीडियो के पूरा ज़्यादा शेयर कर जा ठीक बा। जहाँ भी लौकत रहे सब दोनों तीनों बहुत ही अश्लील जौन गाना गंदा गईले बारे जा ओकनी के ऊपर तक कार्रवाई होकबे करी। आ खेसारी भैया के फैन के अगर नजर में आ जीव तो कुटाई कस के जम के होई तनी के बाबू बुझल सन। अगर स्टार बने के इतने शौक बा तो जा सन अपना माई बहन पर सारा गाना गाओ सरे ही तो बा। खेसारिये भैया लौकत रहने तनी के टारगेट में है खेसारिये भैया लौकत रहन सारा तनी के गाना सुनला के बाद साला लाज नहीं लगत रहे कि केहू के बेटी के ऊपर गाना गा देता सन। साला तनी के गांव समाज में इज्जत बा कि ना रे साले कि केहू के बेटी के ऊपर गाना गा देता सन। खेसारी भैया के टीम से एगो हमरा बात अनुरोध बा कि खेसारी भैया के टीम से कि खेसारी भैया के टीम एक जल्दी से जल्दी दोनों के पकड़ के पीटे के चाही। एकनी के अगर 2 गो गईला कल 4 गो गई सन कल 10 गो गई काहे खेसारी भैया के इज्जत नहीं के। अरे खेसारी भैया के फैन पूरा दुनिया बा ठीक बा बाबू कोना में 1200 यही से भी बचल 1200 दोनों तीनों ठीक बा। तो भाई हमार वीडियो के ही खत्म करता नहीं वीडियो का पूरा शेयर कर जा कि जहाँ कहीं भी लौकसन कोनी के कस के कुटाई होके।